आरती रिकॉर्डिंग स्टूडियो राजगीर। आगे हमरा पे होलौ है ये फायरवा छोड़ के जाही सहरवा गे। आगे हमरा पे होलौ है ये फायरवा छोड़ के जाही सहरवा गे। आगे जिला नालंदा के थनवा सोनवा ले ले तौर जनवा गे। आगे जिला नवादा के थनवा सोनवा ले ले तौर जनवा गे। कुछ दिन तोरा से दूरे रहबौ बात ले तू मानी गे। कुछ दिन तोरा से दूरे रहबौ बात ले तू मानी। अगे जिला जमुई के थनवा सोनवा ले ले तौर जनवा गे। अगे जिला सतपुरा के थनवा सोनवा ले ले तौर जनवा गे। म्यूजिक बाय आदित्य। तोरे कारण छौड़ी कैली 18 गो बॉर्डर के लगे। ओही कारण भैया तोहर भेजल चाहौ जे लगे। तोरे कारण छौड़ी कैली 18 गो बॉर्डर के लगे। ओही कारण भैया तोहर भेजल चाहौ जे लगे। प्यार के दुश्मनमा सोनमा पड़ल हाथों थनवा गे। प्यार के दुश्मनमा सोनमा पड़ल हाथों थनवा गे। अगे मिनटे मिनटे हो जाओ छौड़ी पटाना के थनवा गे। अगे मिनटे मिनटे हो जाओ हाथों परवलपुर के थनवा गे। म्यूजिक बाय आदित्य। गलिए गलिए भागही काबो भागु नहार गे। शौचर कर हको पुलिस भाई बादल गवदार गे। गलिए गलिए भागही काबो भागु नहार गे। शौचर कर हको पुलिस भाई बादल गवदार गे। राहु रंगीला के हाथों छौड़ी आफत में पारना मगे। राहु रंगीला के हाथों छौड़ी आफत में पारना मगे।